हाँ। सरपंच साहब। हाँ। सरपंच साहब। हाँ, हाँ। हाँ। अरे कांई, थोड़ा होश में हो। हाँ। कांई हो कांई? हाँ। बिराजो, बिराजो, बिराजो। कांई, कांई? बिराजो, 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 कांई? हाँ, पेशाब, पेशाब। अरे कांई नहीं, घबराए कि मैं घर रो आदमी छूं। बैठो, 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 बिराजो। अरे, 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 अरे। हैंग मारो। बैठो। हैंग हपनो तोड़ दियो मारो। हपनो तोड़ दियो, हम तो। एड़ो केड़ो हपनो आयो? ये तो घोड़ा बेचन होएगा अठे आई ने। मैं परेशान रह रियो हूँ साहब। तावड़ा कीकर बड़्या यार था, तावड़ा। 4 महीना परेशान रह रियो हूँ मैं। कांई रियो, कांई परेशानी थाने? गांव री जनता परेशान कर री है। कांई के? के मोटा मोटा ख्वाब तो घणा ही देखा है ना, आज लॉकडाउन री स्थिति में सरपंच साहब कर लगाई पड़ेगा। पर मरू जण रुआण बात है। अब मैं क्यों, बीमारी रे साहब, एक बार क्वारंटाइन रेड़ा फिरे। हाँ। अबे आया है, अने समस्या लेने आया, अब कांई करूं? कांई समस्या नी? समस्या तो विस्तार आपने बताऊं मैं। हाँ। तो छोरा आयोड़ा बारू उदयपुर रू, एक तो एने राखो कठे। शिकायत आयोड़ी है? शिकायत तो ये मारे लिखित में भेजी, जो पढ़े लिखे है नी। हाँ। ये बीएड डीएड करो थोड़ा। बे भणिया, भणिया पढ़िया। भणिया पढ़िया लिखे। पीएस साहब, रुको, रुको, रुको। एनी तो शिकायत बाद में हुणो। अपनी शिकायत आयोड़ी जिनो कांई रही, पहले तो आप बताओ। अपनी भी खूब शिकायत आयोड़ी। आपने कहा, आप देखो कि सरपंच साहब तो कांकड़ में आए ने बैठ गया, पण ठा कोनी। पूरा गांव ने था कुतर कुतर खाएगा। नहीं, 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 नहीं। हाँ, देखो, ठोको। साहब, ए आरोप मारे माथे मत लगाओ। मैं थाने कांई कह रियो हूँ, थानी शिकायत तो बहुत है पूरे इने लॉकडाउन के दौरान। एक आदमी भी थानू संतुष्ट नी है। था कांई होचो मैं गांव में नी हूँ, मने हैंग था, मारा जासूस छोड़ दिया चारूं मेर। लोगां रे था पाव धान ही नी दियो। थाने शर्म आवणी चाहिए पीएस साहब। एड़ो एक ही गरीब कोनी जो अपने किट वंचित रह्यो, माथे फोटो लगा लगा। अरे किट तो था मानी घणी फोटो लगाई। तेल था छोड़्यो नी, मिर्चा था छोड़्यो नी, लूण था छोड़्यो नी, हाबू था छोड़्यो नी। अरे थानो बस नी चले, बाकी था पर के लगाई लगाई माने अड्डे गाड़े तन। मारो नाक कटा दियो। राजू जी बताओ। नहीं, एड़ी करी है ज्ञान जी। अरे यार, एड़ी कोई बात कोनी, कोई शिकायत है तो पूछ लो। नहीं। अरे शिकायत बात कोई रसद तो मिलियो कोनी जो कोई शिकायत करे। मारी शिकायत है, मारी जासूसी बहुत तेज है पीएस साहब। एड़ी कोई बात कोनी है। आ तो भगवान रो भलो रो, उन आईबी खान जी ने ठा नी पड़ी, बाकी मारे तो पूरा अखबार में दुनिया में चावा कर देता। पर क्या काट काट राजू जी? सही बात है। मानो था, माने दूर गलो ने। एड़ी बातें कोनी है सरपंच साहब, एड़ी बातें कोनी है, लोगां रे घर घर जान दियो। अरे दियो, अरे था वे नहीं दियो, वे नहीं दियो, जो मारे खास आज ने तो था दियो, बाप रे गरीब राज ने था माल काट दियो। मने तो अरे पूछो, अरे थाने किट मिलियो कि नहीं मिलियो? अरे पूछो। मारे कने फोन आता रोज ना, थाने पीएस साहब रे आज तो हीरा बन दिया कने, बड़ा बन दिया कने, कांई बन दिया, लाभ्या बन दिया, थाने ठा। अरे पूछो, आपने किट मिलियो कि नहीं मिलियो? अरे किट तो मारे आदमी आज ने हैंगन दियो, गरीब ने नहीं दियो था। कांई हो जियो? यार, ऊपर गरीब आदमी ने पूछो, किट नहीं दियो कांई? कांई दियो? सरपंच साहब, मने किट मिलियो, पण तेल नहीं आयो। हेलो, कांई के? कांई के? तेल दियो नहीं यार भाई। तेल नहीं आयो। देख लो, भगवान ने माथे राखो। अरे तेल एवढो अचानक कोई पैकिंग में गड़बड़ी रह गई, बाकी मारा हाथ में तेल बाहर निकाल दियो। एकदम गलती रह गई। अरे एकदम नहीं, राजू जी थाने ठा कोनी, मारो नाक बटको पूरो। ठीक है, मैं ना बोलो रो, इधर दूसरे गांव में हाक फूट बाला गांव वाला ठा नहीं पड़ी है। ए मारे पड़ोसी ने पूछो सा कि मारे कोई लॉकडाउन में कोई आने कमी राखी तो पूछो आने। अबे, अबे बात धूल बाळो, ठीक है नी? एड़ी बात नहीं करनी, ए मिनका अपना वाली बात कोनी है। अरे सरपंच महोदय, एड़ा तो मैं कोनी करियो। वो ठीक है कि एक आदमी में रह जा तो रह जा। अब देखो, मैं भी पैकिंग वाला मैं नहीं करूँ, अरे पैकिंग वाला गलती कोनी कर, गलती स्वीकार नहीं करिए, गलती स्वीकार करो पहले तो, अपने गलती स्वीकार करो। अरे सरपंच साहब, मैं नहीं करतो, मारे कई टाबरिया भूखा मर जाए। आ बात को, आ बात को। बजट तो आगू आई नहीं। पण मारा जासूस झूठा तो कोनी, बात तो सही है कि नहीं मारी? पर बात तो थानी घणी घणी है। हाँ। पण बजट आगू नहीं आया, मारे तो पेट पालनो पड़ी नी। आ बात कहता मारे को दो भत्ता ले जाता, मारे को दो किट भत्ता ले जाता, पण लोगां रा पेट में तो लात नहीं देवणी थाने। माने हम दूर है थाने। अरे लोग मारे माने हम दूर कर ले यार। अबे छोड़ो, ए तो अपन बेईमानी अपन दोनों चलती रही, आपरी तो है, तो ये तो आपरी है। मारो नाम खराब कर दियो। ये तो बेईमानी चलती रही ना। ए, एक मिनट, एक मिनट, कांई क्या है? कौन है? हाँ, हाँ, सरपंच बोलूं, हाँ, मैं ही बोलूं। ए, हिंदी मत बोल, मारवाड़ी में बोल, अपने मारवाड़ी में बोल। कांई जो फोन रे खराब रखो। अरे यूं कांई खराब रखो, अबार 3-4 दिन रहे हूँ फोन, कांई नहीं चले, टिकटॉक नहीं चले कांई। थारा बाप बंद रखो टिकटॉक तो। तू लॉकडाउन ने घणी कूदती, घणी नाचती, टिकटॉक बना, चार मोबाइल फोड़ दिया थारे इन टिकटॉक रे चक्कर में आईने। बढ़िया रियो, पापो कटियो। हाँ, अब नहीं चले, नहीं चले। कूद एकली, कांच फोड़ दिया। तू देख, फेयर एंड लवली लगाई लगाई ने नाच दे, फेयर एंड लवली मार्केट पड़ी है, मारे जेब बार निकले। ए फेयर एंड लवली लगावती तू टिकटॉक माथे नाचती, कूद, ढूंढ, बंद, अब कोनी, अब नहीं चले, बंद लगा। हाँ, मेरे को मार्केट टाइम कोनी, गाँव वाला आयोड़ा, लोग आयोड़ा अठे, मिनख आयोड़ा। हैंग दिन थारे कन नहीं बैठी जाटे। हाँ, ठीक है। अरे, हंगर बंद जाए, थारे एक दिन थोड़ी बंद जाए। चार फोन फोड़िया तू, इने नाचा कूदा, नाचा कूदा चक्कर में, इने टिकटॉक, टिकटॉक। बाप रे, टिकटॉक, टिकटॉक घणी बना दी। हट। कह रही हुकुम, कौन है? घर में आवो। हाँ, कांई कहता? अब यूं है कि अबे गांव वाला ए धारिया कोनी जको गांव रा मानीजोड़ा मोटा मोटा मिनखां ने लेन आयो मैं। हाँ, कांई कहे? कांई है कि आज पिछला मने एक महीना नी धार रिया है। कांई कहे? अने समस्या बहुत लंबी लंबी चौड़ी। कांई समस्या आणी? समस्या यूं है, मोरे मोटड़ा है भाई साहब, आने जावण पाछो बारे जको परमिशन बनान देणी है। आया कीकर है? ये आया तो माँ बाप री सेवा करने आया। माँ बाप री सेवा करने वास्ते आया। कर ली सेवा? पाछा जावणी। चल रही साल तो पाछो माने धंधा ठप रहेगा जो साहब परमिशन लेवण आया पाछा हैदराबाद। आप माने पीएसओ साहब, माँ बाप री सेवा करने पुण्य रो काम है। एने को 6 महीना अठे रो, आप एलकारा लिख दीजो कि बाहर जावणे री परमिशन नी है। माँ बाप री सेवा करो, खाती रो निवेड़, एने को खाती रो निवेड़, जो खाती रो को निवेड़। धंधा ठप रह जाए, साउट बाहर हैदराबाद। अठे क्या पत कमाए, अठे धंधा ठप है। पत मैं आयो टाइम ना दियो, नी दियो, मैं तो बात समझाई, भारत अन्नदाता है, अगर जमीन में फसल होगी तो भारत आगे जाए, अर्थव्यवस्था मजबूत रही। अबे आपने माँ बाप री सेवा करो, 6 महीना अठे रो। पाबंद कर दीजो। खेती करियोड़ी कोनी, दुकान में ऐसे बैठे माणो कोई खेती। हाँ, तो आया कई बात था, मैं थाने ना नी दूं टाइम, आया टाइम, मैं क्यों अठे मत बोल दो, अठे मत बोल दो। मां के थोड़ा माँ बाप रो ध्यान देवा। हाँ, तो माँ बाप रो ध्यान देवा, तो 6 महीना सेवा करो, माँ था सेवा कोनी कर सका। थाने करनी पड़ी, बेटा था, थाने धन थाने भाई, माने कोनी दे जमीन। सेवा करो माँ बाप री। हाँ, दूजोड़ा कांई है? दूजोड़ा एक आया भाई साहब, आप कांई तकलीफ है? लारे कने रे, गोपाल बोले। आओ। आओ, हाँ, ना, हम आओ। हम आओ, हम आओ। साहब, मारा मुकला है जो आपने जीवन पधारना है साहब। ए ढंग री बात करी। देखो है। तिराई दिया, तिराई दिया, तिराई दिया भाई, तिराई दिया। लाड़ा, पैसा, 3.5 महीने का लाभ भी खाए नहीं, ईमानदारी बात। मैं कांई कहूँ कि मैं हाँ, मैं करा रहा क्यों, मैं क्यों कोई निवतो कोनी, निवतो कोनी। गंगा जली ब्याह सब बन जाएगा। आप ही मन देख नाजी जा रहे हो कि निवतो लेने। मैं आई नाजी, मैं के, मने लाभ भी खाए ना आज कई दिन का। मैं खुद ही अड़ाट करूँ, पर ठीक है, क्यों नहीं मनूं मैं। तारीख लिखो है। कांई तारीख है? ने कांई काम काज कांई है? पहले तो पूछो सरी कांई है? बाल ब्याह तो कोनी कटी? हाँ, बाल ब्याह, बाल ब्याह की कोनी? हाँ, अपन नहीं आला बाल ब्याह, कांई आप खुद रही जे। आप 32 तारीख ने तो बड़ी बंदोली है। 32 तारीख ने बड़ी बंदोली है। और 33 तारीख ने आपरे फेरा है सा। ठीक, ठीक। मारा नहीं, आपरा फेरा, मारा नहीं, आपरा। हाँ सा, आपने पधारना है। बिल्कुल। जीमण कांई है, जीमण कांई है? जीमण तो लापी नापी जोर है। हाँ, हाँ, हाँ। गुलाब जामुन है सा। ईमानदारी बात, इन गड़ा तो रामा धर्मी लाड़ा 3.5 महीने का मारियो कोनी। टिफिन वाली बात कर लीजो पड़े। घर मैडम रे भी। हाँ, तो आया जो तो कराई जाए। हाँ, तो हती जो। अपने नहीं, पैर तो नहीं जे, पर थोड़ा टिफिन वालो भी। अपन तो हती जाता। हाँ, ईमानदारी बात, 3.5 महीने का लाभ भी खाटो खाए ना, कम से कम। एक बात है कि नहीं, लॉकडाउन पहला पर राधे रानी, राधे रानी बिगाड़ तो घणो ही घणो, अब बाल बाल चरिया। बे दिन याद है, सरपंच मन मानो मने, मने, अपने को जाओ तो, अपने को जाओ तो। क्यों मारे, मारे, मारे माहित के जमारो में कोन देखी तुम्हारो। घणे बाल बाल चरिया। जणे लॉकडाउन में मगता पड़ो करियो था। पर नहीं था ना, कोनी, अब आपको, अब ऐसी बात है, आपको क्या कहूँ मैं? आप समझ हाँ, यार, यार, दूजोड़े की अब राजू भाई ने भी हाँ, नहीं बोलो, नहीं बोलो, दूजोड़े की कराया। दूजोड़े की क्या समस्या है? अच्छा, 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 हम आओ। कई है थाना? कांई, कांई, फैमिली में कांई नाम लिखावणो? अरे, आना नरेगा में नाम लिखावणो, आओ साथ आना नरेगा में। कितना कांई बढ़िया आओ, आओ। आओ, नहीं तो नाम लिखाना था। आजकल रूल्स रेगो था ना, नरेगा में ग्राम पंचायत में मैं एक रूल्स बनाई दूं। अच्छा। एक नियम बनाई दूं। अच्छा। आपके कांई एक लोगों भीड़ रहेगी घणी। अच्छा। अबे कांई मेरिट रे आधार माथे श्रमिक लगावां। अच्छा। 12वीं पास वाला तो अबे कटे अड़े कोनी, एमए बीएड वाला है अबे। अरे साहब, तो मैं ही कोई पागल कोनी हूँ। हाँ। अबे लिस्ट मारे कने आएगी है। हाँ। सीधो मारे कने आदेश आएगा, अपन पंचायत में पहला आदेश आया करे। हाँ। पूरो क्यों है? भारत सरकार क्यों कोई अपन इन पंचायत में पहला आना चाहिए। तो मारे कहना मतलब आप नहीं है, गिर पड़े साहब, आप बीए एमएड पूरा है। हो BA MEd. Computer degree है। अठे, अठे कंप्यूटर ओ लेवल के काम है, अठे पावड़ा चलावणे की नहीं आवे, पहले पावड़ो चलान बताओ अठे। साहब, वो पड़्यो पावड़ो, वो पड़्यो। कई हाथ में लो। के, अठे नेड़ा मार मुंडा के, मार मुंडा के। अठे। दो चार। दो चार, हाँ, दो चार, दो। हाँ, होलोले, होलोले, होलोले। आवे? ठीक है। और शर्तां और है। हाँ। मिराज खावला नहीं, हाँ। गुटखा खावला नहीं, गरम पानी पीवणो पड़ेला, काम करणो पड़ेला, मुंडा नहीं छिपावणो पड़ेला, तो ही आपरो नाम नरेगा रे मांय लिखीजेला। रे आपने मंजूर और कागज अप टू डेट रहना चाहिए। हाँ। एमए रे मतलब एमए, 12वीं भी नहीं है। श्रमिक ज्यादा री संख्या है। जको टास्क मिलेला पूरो करणो पड़ेला, साहब रो। यूं नहीं कि थां उठे दिसोर माने ठंडी ठंडी हवा खाई जको अठे काम बोलना चाहिए। मारी पंचायत आगे रहे हमेशा ही। अरे ठेठो आगे रही। हाँ। पंचायत रा चार ने, एसी में बैठोड़ा हुआ उठे, कहीं गिरी दुकान मातरी बेटा। अच्छा, अच्छा। पावड़ा दौर हाली इनवाज घंटा में लाया, पहले दे, अठे, हो जा। देखो, पावड़ो पकड़ते में ठा पड़ गयो, पुराना कारीगर रियोड़ा हो सा। ए तो अबार अबार गया, पहले काम करियोड़ा। अच्छा, पहले अठी मरदा पहले अठी तो छाती अठी जान तुम्हारी। अच्छा। मैं तो आने काढ़िया हूँ। अच्छा, अच्छा। मारे जीव जाने। और जाने? और कई नाम जी रे, मैं कई कहतो। और कई समस्या गांव में? समस्या तो आपने अब कई बताओ। अरे, चार टांग वाली टंकी लगानी है। वाह, देखो, अबे सरकार ऑर्डर या, पहले तो वो धान घाले जेड़ी टंकियां बनाई दी। ठीक है। अबे वे चार टांग वाली टंकियां बनावनी, चार टांग वाली। ठीक है। चार टांग पूरो पूरे गांव में सप्लाई, पूरे गांव में सप्लाई घर घर में टूटी पे पी के गिर पड़े लिखा होना चाहिए। नाम होना चाहिए अपना। बस। और एक बात ध्यान रखजो, अपने चुनाव में वोट नहीं दिया नहीं। हाँ। बाना कनेक्शन कट। और एक मैं आपने मैली बात कह दूं। हाँ। अब आप तो 4 महीना पंचायत में पग लिया नहीं, मैं कहूँ, फेर भी नहीं हूँ। अतनी हो तो मारे कोई तकलीफ वाली बात नहीं, नहीं, थाने तकलीफ ही नहीं था। वो बाईपास सर्जरी करो तो मने ठा है, मने ठा है। पटाटा में देखो है मारे। मने ठा है। तो अब आपने बात नहीं कहूँ। और एक बिल लेन आयो अपणे पाड़े चाय नाश्ता लारो। काणा? चाय नाश्तो पछे मारे भी सर, देखो, देखो, आप उपस्थित नहीं हो तो मने तो चाय नाश्तो मैं तो खायो कोनी, एक दिन ही खायो कोनी। पर मैं नहीं, नहीं, not, not. पर और नहीं तो मैं ऊपर करूँ। नहीं, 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 राजेंद्र जी, आप देख लो। मैं कहूँ तो दिन घणा रहेगा न, वो स्कॉर्पियो रो कई रही भाई, वा लेला तो होरा तो फिराओ कटे। ये धूड़ा भरी जाओ भाई। अबार बजट नहीं आ रियो है राजू भाई, आगे बजट नहीं आ रियो अबार। अच्छा, कोरोना रे हिसाब की कोनी है, हमें बड़े बड़े अब माचारे बदाना ही ढीली पड़ गई है। लोग साफा ही कोनी फेरा रिया है, लाड़ा 3.5 महीने लगा साफा फेर रिया है। माथे बैठा। मैं तो, मैं सरपंच साहब मोटरसाइकिल में जावा है ना, धूड़ो भरी जावा। भरी जो। लापी री बात तो आज भाई की देना जीव। जीव में जीव आयो, लापी ने खाटो, अने बेर काट कोई रान दीजे तो। देखो। करा कई। एक थाने लोगों ने आज ध्यान राखणो है, कोरोना इजे गियो नहीं है हिंदुस्तान में, ठीक है नी? हाँ, नहीं गियो। हैंग बात री बात आ है, थां कने बैठ के जो कोई घणी बात है। पहली बात तो मने आओ, मारे कने आवणो नहीं, सीधा आएगा तो मैं घर आया मेहमान हो, ठीक है नी? ठीक है सर। सरकार जको कोरोना रे बात है, इतना थोड़ा प्रचार प्रसार कर रही है, तो आप लोगों ने गांव में नरेगा भरेगा में ढुकेला था, ध्यान राखणो पीएस साहब, समझाई दे रहे, अपन गांव माने तो राम राज्य, कोई कोरोना आयो कोनी, आप लोगों की मेहरबानी रही। नहीं, नहीं। सब एहतियात बरती ना, और भी आपने एहतियात सावधानी राखणी है, एक दूसरे को दूरी राखणो। पूरी राखणो। और अबार तो अब कई काकड़ में बैठा जने मुंडा खुला, बस मुंडा ढक्योड़ा राखणा। ढक्योड़ा राखणा। हालांकि एक बात तो आराम भी है। चालान करा। ओ, पीएस साहब, एक बात तो आराम भी है। मुंडा ढक्योड़ा रह जने मांगीलाल जी मांगण वाला ने ओळखीजे कोनी, ओळखीजे कोनी। नहीं, अपने पे कई मांगी जा। हाँ, मुंडा ढक लेने तो और कई कोनी। बाद में तो होता देखो। दो आराम है, दो आराम है। एक तो पुलिस वाला चालान नहीं काटे। ठीक है। हालांकि मुंडो बांधना चाहिए, अनिवार्य रूप में बांधना चाहिए। लेकिन लोगों री लखण एड़ा है, एक तो पया मांगने वाला आवे जने यूं मुंडो बांध ले, एक पुलिस वाला ने देखे मुंडो बांध ले। अपन जाब तो पूरो रेड़ो है। क्यों जीमण में मने मत भूल जाओ कमो। लापी थाने खवाड़ होच मत करो। गाड़ी थानी लेन हाल थानी गाड़ी लेन पड़ी। कासा दिन लगा बाबूजी मने? 3.5 महीने लगा जीमिया ने लुका थोड़ा टे। ए देखो, ए देखो, पैकेट बढ़िया, ए देखो, नरेगा रा, ए देखो, ए ने खवाड़ बात है। आप, अरे, अरे, घी है, जो भी है, पड़ी रहूं तो। वो कौन दियो था? अरे, के दान दाता बैठे, कमी कोनी है। देखो। लॉकडाउन उपराळे तो चल रही है, अब थाने टाइट उपराळे, उपराळे तो। मैं तीन चार बार गयो सरपंच साहब ने, कटी गिरी करो व्यवस्था देखो। लॉकडाउन में लुकी 3 महीना। अब ये तो सरपंच ने पीएस साहब ही बिगाड़ कर सके, वो जानकारी थाने उन टाइम क्यों? माना किस बता? मुन्ना बांध घर में बैठा रिया। डरता। अरे घणे क्यों थाने? गाड़ी दौड़े हूँ 2 महीना थाने। गाड़ी दौड़ाने में पछे होशियारी नहीं करी, नहीं माल आओ तो उन टाइम ध्यान नहीं जन बच्चे। डरता के मन को आ जाला। देख लो, मन पड़ोसी जो मन खटके मारे आज पेट मोड़ी कर दी सा, कैसा? तेल नहीं, नहीं, सही कियो। पूजा घणी निकली सा। नहीं, भाई ना ठेठ हटाव दे। ये मार पड़ोसी है सा। हाँ, करता है, मिर्ची बड़ा बनावता, नमकीन बनावता, लाभिया। आवता सा रोज। जन बचे। और सामने गुट्टी भी लगावता। लो ज्ञान जी, लो, पेट रेडी दे। गुट्टी भी लगावता। पण अबे जनता दे रही दरबार में। नहीं, नहीं, ऐसा नहीं होना चाहिए। देखो, पीएस साहब, ये अच्छी बात नहीं, इंसानियत नहीं है। पर पीएस, आप मेरी बात सुनिए सरपंच साहब, अगर मेरी दुकान नहीं चलेगी तो आपकी दुकान कैसे चलेगी? अरे भट्टो एड़ो बैठे बाबूजी। भूंडो मारो लागे। हाँ। भूंडो थाम जाओ, भूंडो मारो लागे। एड़ो भट्टो बैठे। पूरा चौथाड़ा माने अपनी पंचायत यूं चावी अन भेल था है जिन्नी। अरे बड़े रखे हो तो वो खेले में आए जन आगे भी में आई। नहीं, अपने एड़ा काम नहीं करना। बिगाड़ तो करे बिना नहीं हाले जैसे। नहीं, नहीं, नहीं। देखो, कोई लोगों री आत्मा दुख नहीं पवानी, अपन फेरी कटू कमाई ला, फैक्ट्री लाग रही है अपने तो। नहीं भैया, पाछा प्रधान नहीं बनावना, सरपंच साहब ने प्रधान बनावने करूं मैं तो। अपन हाथ तो ठीक है, इनमें अपना आराम है। मारा तो वो गार्ड साहब जोड़ा कई सलूडा मारी, इनका ही अपना आयो। आपने मैं कहूँ, कोई बड़ी बात कहूँ कोनी, गरीब बात है कि बढ़िया जने तो घणी मारे गार्ड ने हार्ड लगा दबे, सब क्यों रहा है। वही तो अपना बेरी रहेगा, बेरी रहेगा, कपड़े बेरी रहेगा। कपड़े बेरी। प्रधान वाली बात तो कही जो मती। थोड़ो घणो थोड़ो है, मत तो गले देखो, ओही, देखो तो जावना में जे अबे। जो को ए तो कहूँ थोड़ो दिन मारे दिन तो बड़ी बात है। अरे ज्ञान जी, भगवान जाए, ए, बिल भरने जी को मुंड दुकान फिरा। ए तो कही हमारे सरपंच बने जने लोग मांगे कोनी, बाकी जूत ले ले भाई, आने कहीं था। सत्ता ने सलाम है। पाछो आए दिन। ठीक बात है, नहीं, गुजरे जो को गनीमत है, गुजरे जो को गनीमत है। पछे दिन तो एड़ा तेल चुराव जड़े, आटा चुराव जड़े दिन आएगा, इनु बुरा केड़ा दिन आयो? जन, इनु बुरा राजवी केड़ा दिन आयो? आज बोले अबे, अबे, आज। देखो के बाद प्रधान वाला दिन आए। हाँ, कौन है? आटा ने तेल चुराव जड़े दिन आएगा। नहीं, मुंडा का है भी नहीं रहता। अरे भाई, मारा खुफिया तंत्र मजबूत हो गया। एड़ा अबे कौन? ए चोर है, एड़ा चोर है। ए, लोगों रा चोर है। हाँ, सर। आटा, आनो बस नहीं पड़ियो, बाकी वो आटा रो कट्टो को निवाण मान पर किलो गेहूं काट दियो। अब आपने मैली बात क्यों कोनी? अटे खुद ही है तो मारे सरपंच साहब भी खेत बांध बैठा है। देखो, कमाने खावणो पड़ी। जवार टकी देख। देखो, चार मेरा अपन बावड़िया। पूरा खेत में अरे, आ हैंग अपन बावड़िया पूरी। पूरा खेत में। देखो, अभी क्या का? आ पूरी, आ ठेर तक अपनी है, आ ठेर तक। अब की बार मुबले भाई, मुबले बता। सब भाई हैंग बावड़िया पड़ा है। ए, विने खेड़ियो, हरोड़ी खेड़ियो, आगे नाडे। आदमी के थाना नजर जा जर तक वो अपनो हैंग अपनो ही है। अब कहीं है कि कोरोना आएगो, अब बैठा ने लोग झोपड़ी घाली એટલે। चारू मेर लीला लहर है। अले गाल। और भगवान नु प्रार्थना करो कि बढ़िया बरसात रेवे। और आड़ पाड़े इने एरिया रे माने कोरोना रो मुंडो बाळे। ठीक है नी? ए खुद थान थपाड़ा माथे बैठे रहे, अन आवे तो बस अपणो काम हो जाए। अठे आवे तो आपां तो घणो लोड नी लां। अठे मारे पूजा। नारियल पाणी चढ़ाई दे। बस। मारी जीवन नी जा। ठीक है नी? कोई गाल दे तो बस सरपंचगिरी। हाँ, इतनी ही अपणी सरपंचगिरी, इतनी ही है। मां तो नाम बात है, बाकी कीं कोनी। हाँ। ठीक है नी? भाई हुकुम रहता, मां तो जाओ। जाओ, अने मौज करो। मौज करो। अने और चार जणा युवक के जो नाम लिख दियो, मैं लिख दियो। और मजा आई थानो। हाँ, अने जीमण वाळो भोजन। अरे वो यार, जीमण यार, जीमण ले जाओ आपने। मैं खुद ही 3.5 महीने रेगा, लापी खाए ना, लापी खाए ना 3.5 महीने रेगा, लापी खाए ना 3.5 महीने रेगा। कठे लापियां, न्यूता होता तो शिकायत लेना, मैं तो देखो न्यूता लेना आया, दिखे तो शिकायत लेना आया। पछ करा कांई, धरे कोनी जनता दरबार है के? नहीं, नहीं। और इन्हें कीजो 50 आदमी बद्दा भेळा नी करे जो अपणो गुंडो लागेला। देखो ना, युवान देखो नी, बन्ना वोट भी रहने यार, कठे काम सही है। 50 जणा बद्दा आया तो जिनसां में काम कर ली कांई, देखो ना, जिनसां में काम कर ली कांई है। जिनसां नी फेरणी है, तो मैं इनको फावड़ो चलावणी आवे कि नी आवे। नरेगा रे मांयने काम अप टू डेट काम सही जेट है। ठीक, ठीक। ठीक है नी? नहीं, काम में और वो नहीं आवता। भाई लोगों ने, सभा ने अठे ही जाता। हाँ। काम तो कर लेवो। कोरोना आपने हावचेत रेवणो, हेंगा ने हावचेत रेवणो, एक दूजे हूँ दूरी बणाई राखणी है, मुंडा बांध्यो राखणा है। खाली कोई मांगने वाळा आवे नी भाई, उंडे नी बांधणो है, हर एक टाइम मुंडो बांध्यो राखणो चाहिए। हाथ धोवणा, कोरोना हूँ डरणो, कोरोना गियो नी है। भगवान री मेहरबानी हूँ अपणी पंचायत रे मांयने कोरोना नी है और भी नी आवे, ठीक है नी? तो अब आप हैंग रुखसत लीजो, नरेगा में बढ़िया काम करजो। और जितने वो वीडियो देखने वाळों हाथ जोड़ने माफी चाहूँ कि आपरी भावना ने यदि कोई ठेस पहुंची रहे, हमारी जो कोई पूरी टीम है, इनी आ कोई भावना नहीं है कि आपरे मन रे प्रति माणी कोई दुर्भावना रहे, फिर भी थाने लागे कि माणे कोई शब्द हूँ थाने कोई दुख पूछ रहे, तो मैं हाथ जोड़ जोड़ ने पगां पड़ पड़ ने आप माफी क्षमा मांग रहा, माने माफ करीजो। अने फेर कणी मौको मिली तो फेर हाजिर रहा। माणा तो तंदूरा यूं बात जी। हाँ। अबे लेवा, आज्ञा लेवा। हाँ, देखजो, थानो माहित पड़ो है। देखजो, अने इने लाइक करजो, अने फेर सब्सक्राइब करजो। हाँ, ये पाड़े जो घंटी लागोड़ी इने थोड़ी दबाईजो। इने मजा, ताकि माने मजा आवेला, थाने फेर मजा आवेला, ठीक है नी? अने पाछे थाने महीना भर पूगता रेवा जा। फेर आवेला, एड़ा, एड़ा, एड़ा। पूगता रे जा। और बहुत बंदा यूं मौज करी, सरपंच पी के गिर पड़े। हाँ। धन्यवाद, राम राम। ठीक सा, ठीक।